छोड़त हे अब संगवारी हो पानी हा, ओतना टाइम ना बहुत गिरिस हे, अभी थोड़ा देर पहले पूरा पानी पानी। देखो दो लइका मन हा, देखो हमर गली ह कितना सुंदर दिखथे, देख पूरा मुनगा लगे हे, त तीरे तीर लाइन से मुनगा। अब पानी गिरत हे संगवारी, दे देला देखा, दे सज्जा वाला देखा गई हे, ए दे। हाँ, पानी ला धरत हे। वाह, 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 वाह। हे गई। पानी के मारे संगवारी हो पूरा काई रच रच के। कैसे? पूरा पानी भर गे। हम पानी झोंका है। झेंझरैया चुरकी में पानी झोंकत हे संगवारी हो। चला देखथन गली के का हाल हे। कते कोनो नहीं हे, देखो ये दे। त कैसे करत हस? देखो संगवारी हो, ओह लुकावत हे, वीडियो बनावत हे, क्योंकि देखा कैसे अपन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन कहाँ जावत हन, आप मन ला दिखावत हन। कहाँ जावत हन दीपांशी? चुप रह। चल। देखबे संगवारी हो, मैं दिखात हूँ ना, कामा नहकत हमन। कहाँ जात हस दीपांशी? देख संगवारी हो, हमार तरफ के ना रोड ह बने नहीं हेवय। ये दे, एकदम से पतली हे, देख के गिरबे झन रे। देख, कहाँ रे? अरे बाप रे, मोला बहुत डर लगत हे। अरे त ऐसे तू दूं। अरे तू ना कहा थे दीपांशु, अब दे संगवारी हो नहक गे हे ना दीपांशु ह। अब मैं नहीं पता कैसे नहकबे तेन, देख तो, देख तो चिखला ला। ए दे में पथरा हे का? ए दे। कहाँ जाथे दीपांशु? देख संगवारी हो, हमर तरफ के सड़क ला ऐसे स्थिति में हवय। कहाँ जाथन दीपांशी? जंगल जाथन। कहाँ जाथन संगवारी हो, तेला देखाबो हमन तुमन ला। अउ देखिहा हन कहाँ जावत हन। मत छिटकार। ए दे संगवारी हो, पूरा ए तरफ जंगल झाड़ी असन हेवा। कहाँ जात ह बड़े मम्मी? कहाँ जात हन, तेला दिखाबो ना संगवारी मन ला। ए, कैसे ना कहाँ, ए दे देख तो पा, ठाड़। या, ठाड़ रास्ता। दे दा, अय्या। नहीं है का रास्ता? ओ पार जाबो। देखा तो पूरा। आई। ओ पार नहाके बर। बना दी त हमर आवत हे बड़ मम्मी। अरे, ढले रास्ता नहीं है रे, रास्ता है कि जात रहे ना, त बंद है रास्ता। हाँ। चला त। बैठ ना है का? कहाँ आ गया? काखर खेत में आ गया बड़े मम्मी? बड़ी मम्मी, काखर खेत में आ गया? आयुष मन के नहीं आइसे, आयुष मन के खेत में हम ननू। फूल तोड़ा ना, काय बर आए हो फूल तोड़ा? कोई बोले संगवारी मन ला दिखलाबो कहिना। ए दे फूल तोड़े आए हन कल बर, पाखी सी नहीं है ता। ओ दे। त फूलेच नहीं है, डोहड़ीच नहीं है भाई। हाँ, ओ दे, एक ठो फरे है। बेल पत्ती देख ना, कतका ऊपर म हेवत दे बेल पत्ती। ओ दे, ओ दे। बेल पत्ती ह कतना ऊपर म संगवारी हो, नहीं अमाथे कहि दे। ओ दे, हाँ, ओ दे। ओ दे, देखा, तुमन रोपा लगावत हे। दिखा दे। ओ दे। आयुष, इंखरे खेत में आत रहिन ना, दिखा दे। पहली इंखरे खेत में आत रहिन। रोपा लगा ला आत रहिन। ज्यादा बड़े सीधा सीधा हो जाथे। ओ दे बिही। ओ में लेके दिखाबे बिही में। ए दे, ए में तो जूम करके दिखा देता हूँ। ए दे। ओ दे बिही के। है ना? देखो संगवारी हो, हमन कहाँ हन? फूल तोड़े बर, फूल तोड़े बर आए हन ना, तब फूल तो मिलत नहीं है। अब बिही ला देख संगवारी हो, ए दे कितना बिही फरे हे। ए दे, देख संगवारी हो, अब बिही मन। कहाँ आए है तुम दीपांशी? कहाँ आए है? कहाँ? हाँ, ए दे सीताफल भी फर गे हे संगवारी हो। ए दे सीताफल भी फर गे हे। सब फल। वो दे बिही, वो दे केरा के पेड़। हमन आए हवन बेल पत्ती अउ का बोलथे, काल पार्थिव शिवलिंग हे ना, तो बेल पत्ती बर और फूल बर आए हन, तो बेल पत्ती के पेड़ ह बहुत ऊपर हे। बोइर मिलिस? ओदे बोइर लाथे संगवारी हो। तो बने रहो हमर ब्लॉग म, हमन कहाँ कहाँ जाबो फूल बर, ओला तुमन ला दिखलाबो। बोइर लाइस हे एखर बुआ ह अउ दीपांशी ह। आयुष आ जल्दी से बिही तोड़बे। अउ बिही तोड़ही आयुष ह, दे खेत वाले ह संगवारी हो। हमन आए रहेन बेल पत्ती बर। बिकट बिही खा रहे हवन, है ना? पिछले साल यही म काम करे आत रहे संगवारी हो, यही खेत म। तो बिकट बिही खान, रोपा लगा भी ला आत रहे हवन ना आयुष, खेत म आत रहे ना, बहुत दिन बाद आए हन ना हमन। ए दे बिही पेड़ म बिही वाले ह चघत हे, चला दिखलात हन संग। हमन अभी बहुत दूर तक जाबो ना, कहाँ कहाँ जाबो। देख बिही म चघत हे। यह खेत वाले संगवारी हो ना। त कच्चा बिही ला खाबे त तोर दांत नहीं टूटही का रे? बिकट खा रहे हन पौरछवा। देख संगवारी, हमन आए रहिन बेल पत्ती अउ फूल बर, त हमन ला मिलिस हे एदे थोड़ा सा बेल पत्ती, कुंवर कुंवर बेल पत्ती मिलिस हे। अउ जाथन आगे डहर हमन ह बेल पत्ती बर। एदे संगवारी हो मशरूम। अब ले तुहर खेत ला हम लगा घर। ए दे संगवारी हो, इहाँ पुटू भी। कतका धीरे धीरे लगात हव। धर उधर। हमन तो हॉस्पिटल म रहेन, मोर सास रहिस हे। हव, ठीक लग गए। जल्दी जल्दी लगावा। अही खेत म आत रहिन संगवारी हो, हमन लगा ला। इमन कहाँ के तव? हाँ, बढ़िया लगात हे, रोपा लगात हे त। एक नंबर लगथे संगवारी हो, हमन ह रोपा लगात रहे ना, त एक नंबर लगे हमन। देखो, का करबे माटी लो? माटी ला करना। ए दे माटी धरे हन संगवारी हो। एला शिवलिंग बनाबो, कल पूजा हेवा, पार्थिव शिवलिंग, ओकरे बर मिट्टी बर आए हन। का का बर आए हन? बेल पत्ता, मिट्टी, फूल, सब ला एक दिन के पहिली लेगत हन संगवारी हो। ओ दिन सुबेरे में नहीं मिला टाइम ह ना, टाइम नहीं मिला, एखर लिए ना पहले से सब ला लेके रखत हवन। चलो संगवारी हो। माटी ले हेरो, हाथ ला धो। चल, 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 ओही तरफ धोहा। चला, चला, चिखला हेवा, चला। देखथस, हमर तरफ के ए लइका मन ना, जहाँ जाबे, तहाँ जाबो, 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 चिखला म। धाय चप्पल ला हेरत हे, धाय का का करत हे। पूरा पैदल जहाँ हम नहीं पावन कोई ला। चला अब हेरा तो राचर ला। राचर ला हेरा, हेरा, हेरा। नहीं। ले, निकल गया। ओ दे, माटी धरे हे। चला। कतका गंदा हो गए हे वो। अरे। इतना दूर हे जावत हवो तुमन फूल बर? आप कहाँ? तो का करबे? तेरी बच्चा फूल गार्डन में। ते सड़क में देखा तो कितना खराब है, पीछे के अउ आगे के हा। ए दे देखा ना, पूरा जंगल कोती आए। ए साल ना संगवारी हो, यही में फूल तोड़े बर आ रहे पार्थिव शिवलिंग बर, त इतना फूल रहिस, इतना फूल रहिस हे। ए साल ना फूलेच नहीं दिखत हे ना दीपांशी। पिछले साल पूरा पन्नी भर गे रहिस हे, ए साल तो एक ठो फूल भी नहीं दिखत हे। का हो गे हे ए साल, नहीं फले हे, फूले हे का? कतका दूरिहा के आए हन संगवारी हो, बहुत दूर ले आए हन हमन ह ए तरफ फूल बर। अब एक भी तुमन ला छोड़ के जाबो रे। जल्दी लेके आवा, जल्दी लेके आवा। हम नहीं जाना, फिर छोड़ देबो, तोर मम्मी ह बोलही, मोर लइका ल कहाँ कर दे, फूल बर गे ह त कइही। ए डहर पूरा घर बना संगवारी हो पिछले साल। अरे नहीं जान, फूल ओ तरफ नहीं है त भाई गे। ए ले फूल। ओ दे दे, बुआ ल दे दे। अब ए तरफ ना पिछले साल बहुत ज्यादा फूल रहिस हे, ए साल तो कुछ फूल नहीं। ओखर ले ना, ओ घरे में लाइस हे नहीं फल, ते रखे हस कि ले गे हवस? ओ फूल लाइस हे, ओ अतका बेर ओ दीदी ह। हाँ, हवा फल। एला फूल। वो डोहरी में चल। उसना फूल मिल जाही, घर में उसना मिल जाही, तो एक ठो फल। ए, कुछ नहीं मिलत हे संगवारी हो, ऐसा कुछ ले, तोड़ ले, अगर बनही तोड़ला त तोड़, नहीं तो नहीं बनही त मत तोड़। अरे, मत गिर जाबे, नल्ली हे। चला। एकर बुआ मन वन निकल गा, प्यांसू मन वन निकल गा। फूल नहीं है चारों तरफ। तो कैसे लड़त हे वा कुत्ता मन? देख तो संगवारी हो, कुत्ता मन ला रोटी देइसे त कैसे लड़त हे। मैं एक अथी जाथे संगवारी हो, आन के तको घर बारी म जात हे, अगर चिल्लाही त फूल के चक्कर म ना हम कहाँ कहाँ घूमत हवन। कोन में फूले हे वा? पूछ लेता। हवय, हवय, पाइप तो हवय, कली हे, लेकिन फूल ह, ये देखो, कली। चुप, हाँ, चुप, ओ में चलो डहर। ये देख, कली पाइस तेला तोड़त हे संगवारी हो। कुछ तो मिला के सोचे हमन कल के लिए। ले बता जल्दी। यही में ले आए हन। अब भूल भुलैया हो गे हे त। भूल भुलैया में भूल गए रे। देखत हस एला पता हे, अतका बड़े छोटे से हे। एकर बहुत दिमाग हे ना, रास्ता नहीं भूले हे। दीपांशी फूल धरे हे। चोट से लागिस हाथ में। बेल पत्ती तोड़त हे एकर बुआ ह। कोन ना? का पता, जा चालू करके देखबे, का करबे? पानी पीबे का रे? ए लड़की, नहीं चलत हे तो बार के पानी धो लो, बस मत जा रे, मत जा, अंदर कर दी, हम नहीं जानन। कहाँ ना पड़े हे संगवारी हो। बेल पत्ती नहीं हे, एक ठो नहीं मिलत हे संगवारी हो, कड़हे कड़हा, कड़हे कड़हा हे। अभी के डेट में नहीं मिलत हे ना, सब ह कड़हे कड़हा हे ना। पांसी नाला कैसे कर, फिर से वही रास्ता में आगे संगवारी हो। देखस इधर का रास्ता। चलो दूसरा का। दूसरा पानी में तो कहीं देख, कीचड़ है, कीचड़ है। तो कीचड़ है, ते आना तो गड्ढा में बुबे थमे चल बने। ये कीचड़ है का? कीचड़। कीचड़ में घुस दे हवा दादा। ये रे, तोर मम्मी तो चिल्लाही, देखबे ना, फिर से मारही ते घर जा। नहीं निकल, इतना नहीं पावे। देख, देख, संगवारी हो। ये अति करत हे लड़का ह। लेके आ चप्पल ला। मत जाता है रे। ए दादा, पूरा सनावत हे। हाँ, ले मैं पहिना, कैसे नहीं दिखा? ए दे दे, सबूत हे माँ। चल रे, तुछ ले ही। अब लास्ट हो गे संगवारी हो, हम जाथन घर। फूल तो नहीं मिलिस। देखत हस। चलो, चलो, जल्दी चलो। चल, चल, चलो जल्दी। तो जगह है संगवारी होवा, कमेंट में बतावा। ऐसना रास्ता ये बिलासपुर में कौन सा जगह है ना? कौन सा जगह है दीपांशी? कौन सा रोड है? एला बताहा, पूरा इहाँ उहाँ ले हे। बिरकोना रोड है। कौन रोड है रे? प्रियांशु, बिरकोना रोड है। प्रियांशु? कै बार चप्पल धोबे रे? कामा ले आगे ले रे हम। ये दे बम्बरी कांटा हे, देख क्या, हाँ। इतना घटिया रहा। आगे ये दे अपन घर आगे संगवारी हो। अब आगे ना अपन घर, ये दे मोर घर। अब